कैसे लागिस पंडवानी? बहुत अच्छा रहिस। अरे, ये तीजन बाई हे, हमर छत्तीसगढ़ के शान। काकी। देश विदेश में जाके पंडवानी गाथे। कैसे? ए काकी। हाँ? तोर हार। मोर ये दे हे। हाय, कहाँ ले पाए हस रे? वो प्रोग्राम होत रहिस, ओमेर गिरे रहिस। हाय, कतेक ईमानदार लइका हे रे। का नाम हे तोर? फेंकू। अच्छा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सुनत हो जी? ओम नमः शिवाय। करम फाट गे वो महाराजिन, का तैं मोला निच्चट भैरा समझ ले हस वो? अरे तैं भीतरी कुरिया में बइठे बइठे लंबा लंबा सांस खींचबे ना, वहू ल मैं सुन लेथंव। ले सुना, का सुनात हस? सुनत हो जी, हमार जम्मो लुगरा चिरा गे हे। चिरा गे हे ना? अरे तो चिरा गे हे तेला सूजी सूत मा सिल डार अउ पहिर ले। कतेक दिन ले सिल सिल के पहनत रहंव? हमर असन कतको अइसने खिल खिल के पहिनत रहिथे वो महाराजिन, हमर देश में। एक ठन नवा लुगरा लाने बर गतर नइ चले? हाँ, कइसे लानव? अइसे लागथे वो फुलेश्वरी, ये विधाता हा हमर भाग ला जरूर अंधियारी पाख मा लिखे हे। बस महीना भर के बात हे, महेश मंडल हे ना, अपन बेटी रामवती के बिहाव के चढ़ोतरी में जौन दिही, तेखर ले मैं तोर बर जरूर लुगरा लान देहूं। ला, मैं तोर चिरहा लुगरा ला सिल देथंव। ले सिल। फेंकू, फेंकू रे। अरे आ लक्ष्मी बेटी आ। पाँव परत हँव। खुश रहो बेटी, सौभाग्यवती रहो। पाँव लागी। ये शर्ट ला मोर बर लाने हस का बेटी? धोती मा शर्ट पैंट पहरबे, हैं? फेंकू बर होही। हाँ, फेंकू बर होही। आ बेटा, ये ले। ये ले। ये फेंकू हा काली मोर गहना ला बचाए रहिस। बड़ ईमानदार लइका हे जी। एकर बड़ा दुख भरी कहानी हे बेटी लक्ष्मी। एकर दाई ददा हा अंकाल के चपेट में आ गे बपरा मन। अरे रे। ये बेचारा हा भूखे प्यासे गली खोर गली में किंजरत रहिस। मैं अपन गांव में परोस के गांव ले जजमानी करके आत रहेंव, तो ओला उहींचे ले अपन संग में ले आएंव। अब अइसे तो हमला खाए पिए ला दूनों झन ला पूरा नहीं, फिर तो फेंकू ला मैं ले जाऊं महाराज? आ, ले जा बेटी, ले जा। फेंकू, ए फेंकू, एती आ बेटा, जल्दी आ, आ बेटा। अरे कतेक बढ़िया दिखत हे। कस रे फेंकू, तैं मोर घर रहिबे? हाँ, जा बेटा लक्ष्मी बेटी इहाँ। अरे उहाँ तेहा किसम किसम के खाना खाबे रे, अउ तोर भाग हा सुधर जाही बेटा। जा बेटा जा, लक्ष्मी बेटी इहाँ मजा करबे। जा बेटा जा। चल बने बेटा। राखबे लक्ष्मी बेटी। बने राख। हाँ। चलत हँव। जा बेटा, खुश रह।